श्री शांतादुर्गा ज्ञानेश्वर वारकरी मंडळाच्या बॅनराखाला आणि तुळशीदास गावकर हांच्या फुडाराखाला वारकऱ्यांनी पंढरपुराची वाट धरल्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी बोल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी बोल विठ्ठला. या वारकऱ्यामध्ये जाणटे आणि बायलांचोय आस्पाव असा. कारापूरची ग्रामदेवत श्री शांतादुर्गा देवी आणि हेर देवांचे आशीर्वाद घेतल्या उपरांत विठ्ठलाच्या नावाचो जयघोष करीत वारकरी मार्गस्थ झाले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी बोल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी बोल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी बोल विठ्ठला शांतादुर्गा ज्ञानेश्वर वारकरी मंडळाचे माघवारीचे हे अनुचे दुसरे वर्ष. कोणू केन्ना बायलेक लागून आनी कोणू बीन वयता उमेदी पांडुरंग केन्ना तर भेटता काय म्हणून पळोवंक वयता बेस्ट दीस अशी. कशी वयतात तुम्ही? चलोन वयता, वारीक वयता. कितले दीस लागता? 13 दीस लागता. 2 दीस थंय रावता आमी. म्हणजे आता पोरच्यान सुरू जाल्या ही हांगासल्यान मागवारी. पोरच्यान सुरू जाल्या. पोरू गेल्ले तुमी? पोरू गेल्लो. कशें दिसता तुमकां वारेक वयता म्हणे? बरें दिसता आनी बरो. चलत वाटेक त्रास बी असा? ना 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 कसलेच त्रास ना. म्हणजे विठ्ठल माऊलीच्या नावान तुम्ही सारखे व्यवस्थित वयतात? विठ्ठल माऊलीच्या नावान सदांच बरें वयता आनी बरो आहा. विठ्ठल नामाचो जयघोष आणि भक्तिमय वातावरणात श्री शांतादुर्गा ज्ञानेश्वर वारकरी मंडळाचे वारकरी माघ एकादशी निमतान पंढरपुरा वचपाक भायर सरल्यात. बुधवारा सकाळी कारापूरच्या श्री शांतादुर्गा देवीच्या देवळा कडल्यान हे पायवारीक व्हडा उमेदीन सुरवात झाली. कारापूरची ग्रामदैवत आशिल्ली श्री शांतादुर्गा देवी तसेच हेर देवांचे आशीर्वाद घेतले उपरांत वारकऱ्यांनी एक विठ्ठल नामाचो एकूच जयघोष केलो आणि उपरांत पंढरपुरा वचपा खातीर वाट धरली. ह्या वारकऱ्यां बायलां तसेच जाणट्या वारकऱ्यांचो आस्पाव असा. 13 दीस चलत वाटेत दनपारा आणि रातच्या वेळार थारावीक सुवातींचेर विश्रांती घेत हे वारकरी पंढरपुरा वतले. येता ते 19 तारखेक हे वारकरी पंढरपुरा पावतले. दुसऱ्या दिसा म्हळ्यार 20 तारखेक पंढरपुरा जावपी माघ यात्रेत हे वारकरी वांटेकार जातले. तसेच पंढरीच्या श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेऊन हे वारकरी परत येतले. कारापूरच्या श्री शांतादुर्गा देवळा कडल्यान जेन्ना वारीक सुरवात जाली तेन्ना पुराय कारापूर वाठारात भक्ती आणि मंगलमय वातावरण फाकिल्ले. कारापूरच्यान सरवण मार्गान फुडें दिवचलच्यान दोडामार्ग वटेनच्यान हे वारकरी पंढरपुरा वतले. ह्या वारकऱ्यांक निरोप दिवपा खातीर तांचे घरचे लोक तसेच विठ्ठल भक्त हजर आशिल्ले. गोमंतक टीव्ही खातीर कारापूरच्यान हांव रिपोर्टर तुकाराम सावंत.